मोद्यानेची वरां अस्कत मनशांची म्हणजे आमची विशेवाची वेळ घडी. तरी 2025 वर्सां पयलें त्या राती संपूर्ण जावन आसच्या देवबापाच्या पुताची वेळ घडी. जेजू क्रिस्ताक स्वागत करूंक सगळो संवसार राखून रावली घडी ती. ते राती तारा नेकेत्रां मळबाच्या मोडाक पयस लोटून इल्लें सडस परजळतालें. मोद्यानेचे रात आंच बडवांचो व्हड एक जोमो सर्ग सांडून एका गोरवांच्या गोट्या सरशी येवन पावला. देवाचो पूत जेजू जल्माला देखून सगळी पृथ्वीस ताका स्वागत करच्याक आयती जाल्या. ती रात सादारण मोद्यानाची रात न्ही, बगार भागी पवित्र आनी नतलांची रात. देवपुताक आमच्या सोम्याक स्वागत करून गावया एका ताळ्यान गीत मोद्यानेची वारां.
सगळो संवसार मौनपण भिरांत कावजेनी आनी निराशांत आशिल्ल्या वेळी देवान शब्द बरवशाचें किरण जावन जेजू बाळकाक संवसारी धाडलो. बेतलेहेमाचे ती मोदयान रात आमा समेस्तांक बरवशाचें किरण जावंक पावलें. सोम्याचें चनन आमकां स्पश्ट कळीत करता की काळोखाचें कश्टांचें वा निराशेन भरिल्लें जिवीत अंतीम न्हय. बगार देवाचो उजवाड सदांच नव्या बरवशाचें किरण उगडता. ह्याच बरवशान गव्या गीत बरवशाचें किरण. संदेश दिवच्या मनशा कुळा मोद्याने वेळार मोळगीद्वारी जल्माला बाळो जेजू सोमी मुनी जावन आयला मनशा मोदलो धांवडावच्या काळो मोद्याने त्या मोदयान राती जेजू बाळ रडता आसतना ताचो ताळो आयकून पयले वाट सोदून गेल्ले गवळी केदना देवदूतान त्या साद्या गवळ्या लागीं वचून बरी खबर वांटून घेतली. तक्षण ते जेजू बाळकाचे वाट सोदून गेले. आज तोच ताळो तो आमकां आमच्या काळजांनी आयकोंक आपयता. आतां गावया आमी गीत आयकलें गी तुवें त्या मोद्याने राती. Mogliane rati imbalo kengi rorota polengi tuve ikal ke rati molbar ekana sota Ami polo vyatra taraji shimri darya Soya
तुवें ये प्रशांत राती आंजान कोर अंतरळी गैता पळयलें गीत तुवें ये भागीरथी शालोम आमकां मेळोता आमी वचुया त्या रायकाक मेळुया येवेया पावुया तारीख मोलादी काढुया Gloria, Gloria, Gloria in excelsis Deo. Ami mosuya karaya kaga meloya, Vigilia, pavuya, Karik molali kaduya, Gloria, Gloria, Gloria in excelsis Deo. देव मनीस जाला आमकां शांत समाधान हाडून आयला आनी आजुनी इमॅन्युएल म्हणजे देव आमच्या संगता आसा म्हणलें सत ताणें आमकां उगडापें केलां मरयेच्या उदारी मनीस जाल्ल्या बाळका जेजूक वाकाणेचीं गितां गावून